भगवान शंकर के बिहाव करे के एक ठो कारण रहिसे। मैं जैसे पहली बताया ना कि पार्वती हा घोर तपस्या करे रहिसे। क्योंकि प्रेम दो किस्म के होथे, निष्काम प्रेम अउ कामना रहित, माने कामनावश प्रेम। निष्काम भी प्रेम होथे अउ काम वाला भी प्रेम, है ना? निस्वार्थ भाव अउ स्वार्थ भाव, माने बहुत झन अपन बर कुछ नहीं करे, दूसरा बर करना चाहे। भगवान शंकर जेन भी काम करिस ना, वो दूसरा बर ही करिस। ओला का मतलब, कहीं चीज से का मतलब है? ना खाना, ना पीना, ना कहीं बुता नहीं होगा। तो भगवान वाला का मतलब है? कोई मतलब नहीं है। नरेंद्र मोदी का मतलब है? दुनिया भर के तमाशा लगाए, है ना? मतलब बहुत से ऐसे जीव हे, जे अपन बर कुछ नहीं करना चाहे, जे दूसरा बर ही करना चाहथे। तेकर सेती शास्त्र में कहे भी हे, औरों के लिए जो जीता है, औरों के लिए जो मरता है, हर आंसू उसकी रामायण, हर सांस में उसकी गीता है। जे दूसरा बर जीथे, ओकरे नाम तो जिंदगी है। अउ सब ला दूसरा बर ही जीना चाहिए। हम अगर काकरो बेटा, तो अपन बाप बर जीना चाहिए, माता पिता बर जीना चाहिए। अगर हम पति हैं, तो अपने पत्नी के लिए जिए, ते अपन बर मत जी। अउ बर बिहाव करा के लाने हस ना, तो सोच बा ओकर बर जी। हो, ओला पहली बार हम तो सोच बा बेड़ा बर। जी, हर स्त्री की इच्छा रहिथे ना जी, मैं सुहागन मरों, मैं चूड़ी धर के मरों, चूड़ी धर के मरे के सोच के तो ले कम उम्र के बिहाव कर, है नहीं? जल्दी मरी तो जल्दी मर जाओ, अपन आराम से आवत रहे। अब ते बूढ़ा साढ़ा कर ले हे, चूड़ी धर के जा, ओकर ददा जावे चूड़ी धर के, वो खांसा परत हे, तेकर से बीच में पूछे परत हे, वो बहिनी नहीं देखी चाहता है। एक कोई है तमाशा लगाना, कतको मांग में सिंदूर भरना है, सब खइता है। हाँ, क्योंकि मिजाज इतना खराब हो चुके हैं अउ खइता नहीं है। कब? जब वाकई में तुम्हारे में दृढ़ निश्चय हो जाए, तब दृढ़ विश्वास के साथ। हाँ। तुम्हारे में इतना पावर है, स्त्री मन में इतना शक्ति है, इतना पावर है, है ना? इतना पावर है, उहीच मन तो पावर हो, उहीच मन तो हमर ऊर्जा हो, उहीच मन तो एनर्जी हो। एनर्जी मतलब शक्ति, सब कहते ना नारी शक्ति। एको जगह कहे पुरुष शक्ति की, नारी शक्ति जागेगा, पुरुष मन सब सूतेगा वाला है। सब सुतवाथे पुरुष मन ला। इही मन तो हमार पावर हो भाई, है, उही मन कोरबा लाइन हो, हाँ, उही मन टर्मिनल पॉइंट हो, उही मन फेस हो, हम सिर्फ अर्थिंग भर, अब अर्थिंग तो कोनो कर को चेक के ले सकते हैं? फेस तहन का, पर अर्थिंगेच भरा तो फेस नहीं है ना, कोई मतलब नहीं है। फेस तुमन हो, हाँ, अउ तुम्हार शक्ति के कहूँ वाकई में कहूँ उपयोग हो जाए, तो वाकई में तुम्हार सुहाग सदा सदा अमर रही। हाँ, तब जब हमर में साधना शक्ति रही बने तब एक दिन के कहूँ तीजा रही जाहू, कहूँ कोनो माखुर ला बोझे केचर केचर, नहीं, कोनो मंजन ला बोझ के किचिर किचिर चिरिक चिरिक मारत हे, नहीं, पर दादा भगवान ह खुश रही, दादा ओकर चूड़ी तोरा मार रख दे, हैं? मांग के सेंदूर तक तो आजकल स्त्री मन के डिजाइन हो गई, इतना बहुमूल्य है। अरे किस सुहागन बर। ये अतका बहुमूल्य है, ये सब चीज ला बताए बर राम कथा का आयोजन होथे जगह जगह। क्योंकि रामायण तो बस रावण मर गए अउ रावण मर गए तो के काम मार देते, फटाफट फटाफट। कोई बूता करबे का रावण मारो, ओकर ददा ला रावण मार दे, तो मैं नहीं तेला। नहीं, जियत रहते तो चलो मारो करते। वो तो कब के मर गए जी, अउ कतेक मारबे? ये सब रावण ला मारे के ये सब बात हे, क्योंकि ये राम कथा व्यवहार के भी कथा हे। हाँ। स्त्री मन के ये गंदा मिजाज हे ना भाई। हाँ। वो तो ओकर दाई मन ह जोरन में जोरे शुरू कर दे, मंजन जोरत हे, अबड़ अकन साबुन जोर रही, ए बेटी, अबड़ दिन चुपरबे कहिके, नावा नावा सब साबुन जोरत हे। ओकर घर वाला घलो कटहरनी छाप अबड़ दिन ले बउरथे ओला। बड़ा कन जोर रही त बड़ा कन लुगरा जोर रही, गरभेटनी जोर रही, दार निकल के मार दे, खचरा खचरा खींचे, भले मिठास मत मिठास, पेचपेचा भले लागे। न खाए, कोरी कोरी पूरा पूरा मंजन डब्बा जोर के रही। ए बेटी बड़ा मस्त रोवत रोवत स्टाइल से गोठियाथे। ए बेटी, कचर कचर घस के पचर पचर थूक दे बोली। अरे तोर मुंह कीरा पड़े। हाँ। बोझे मंजन, मारथे चिरिक चिरिक, चिरिक चिरिक। हाँ, मिल लोगन मन अलग क्वालिटी पूछथे, देखो तुम। एक तो गेट देने वाला, तो एक ढंग वाला, अउ नहीं तो चिरिक ले चिरिक कर, ढेर दूर फेंकाथे। कहानी पावे तो एक फेंके। हाँ, ठीक तरह से देख। चल गे दीदी, वो के हो की। फिर घर घुसा पानी में धोलवा के नहीं कर। बोझ के कैचे रे कैचे। छी, वो तो नहीं हो। मार खराब हो जाए भाई को। ये बोझे की चीज है यार, अंदर मत चला। ऐसे रहता है। मैं कहता हूँ, "हे भगवान, हम तो मई लोगन मन बीड़ी नहीं पिए।" ईमान से नहीं, पूरा पूरा बीड़ी जो किसी का ठिकाना है का? हैं? ए बेटी, अन्ना दे दे रे, फुकुर फुकुर मारत रे, मोर चुलुक वाली बेटी। ऐसे थे भैया, मर जाबे, समझा के। काला मुँह सुहाग अमर रही। अइसने तइसने काय हो? अब समझो, हमन गांव घर के हन, है नी? समझना चाहिए सब बात है, मजाक नहीं का, भले हंसी लागत है, माने हंसी के साथ जेमे ज्ञान के भी बात हो, है ना, जेमे व्यंग बात हो, जेमे करू बात हो, अउ आदमी ला करू माने खाए के आदत बनाना चाहिए, क्योंकि हर करू ना शरीर के सेहत बर ना, माने अच्छा बात है। हाँ, औषधि काम करथे। अउ हर मीठा चीज है ना, रोग है वो, बीमारी फैलाथे। एकर सेती आदत बनाना चाहिए गुटके के। इतना खूबसूरत रहिस पार्वती है, इतना खूबसूरत। अउ संसार में ओकर ले ज्यादा सुंदर वो जमाना में कोई नहीं रहिस। अउ ओकर घर वाला शंकर भगवान इतना बंडल टाइप के दिखे, इतना पंचर टाइप के दिखे। ओकर भेषभूषा से आदमी देख डारथे कि कितना बेकार टाइप के दिखे। एकदम ध्यान से सुने बात। कतको ओला भड़कइस, सप्तऋषि मन भड़कइस, ओकर संग बिहाव मत कर, पागल टाइप के हे, जकहा हे, भूतहा हे, ओला कोई मतलब नहीं हे, ओकर न दई हे, न ददा हे, न घर में, न गांव घर हे, न खेत में खार हे, न घर के, न घाट के, कोई मतलब नहीं। पार्वती, ते अतेक बड़ राजा के बेटी हे, ओकर बर काला तपस्या करत हस वो? हैं? पर ओकर में काय रहिस जानथस? गुण। ओकर में काय रहिस भगवान शिव में? गुण। ईश्वर है, परमेश्वर है, उसकी मर्जी। ओकर जब मर्जी परिस ना, कहाँ ईंटा फीटा घर बनाहूँ कि सोन के घर बनवा दे। सोने सोन के घर। वो सोन के जे लंका कथे ना, वो शंकर भगवान अपन बाई बर बना रहिस। एकदम सुपर के हद तो सुपर है बोलते हैं। हाँ, हमें हैं जोगी टाइप के, मतलब कहीं भी रही। हाँ, तो घर घर सब कुछ है। ओकर इशारा सारा संसार चलत हे। एक घाव दिमाग खराब हो जाए तो सब खतम हो जाए। दिमाग ओकर सही है, सब जियत हे। ओकर मर्जी, अपन मर्जी भगवाने के, हमार मर्जी थोड़े चलथे। मर अउ जी, मरई अउ जियई में भगवान की इच्छा है। ओकर में वो गुण रहिस हे गा। हाँ, अउ हमेशा सुंदरता गुणों को ही चाहती है, हमेशा सुंदरता गुणों को ही चाहती है। वो रूप ला कतको अच्छा खूबसूरत दिखत रहिथे टूरा, है ना? कतको अच्छा खूबसूरत दिखत रहे, तोर में गुण नहीं है, चीज नहीं है, कहीं नौकरी चाकरी नहीं है, तोला मर जाबे, टुरी काम के नहीं मिले। अब भले कल बेंदरा असन दिखत रहा। अउ नहीं छोटे मोटे नौकरी हे, चीज बस पलपला फूटत हे। एक लड़की नहीं, एक लड़की नहीं। अब तो दौलत हे, पैसा हे तो सब कुछ हे, हे नहीं? अउ पैसा नहीं हे तो एकदम खाइन के दिखत रहा। के कर हे, एको कर नहीं हे, धान चान। हाँ, बस कुछ हाथ वहाँ निकल। गए रे, गए रे, दे दे, दे, गए रे। अब का गए रे, गए तो रे, है नहीं? हाँ, तब गुण हे ना, तो करे बरे भैया सब। हाँ, आदमी के चित्र के पूजा नहीं करे, ओकर चरित्र के पूजा कर देगा, ओकर चरण के पूजा नहीं करे, ओकर आचरण के पूजा कर दे, व्यवहार के पूजा होथे। नहीं, आदमी के मुंह कान के पूजा नहीं होय, ओकर आदत आचरण के पूजा होथे, ओकर चरित्र के पूजा होथे। हाँ, कतको सुंदर दिखत रहन जी, पर कथे नहीं हे। उसके होठों पर कुछ तो था, उसके होठों पर कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। एक दिन लड़की हंसी तो पता चला वो कमीनी माखुर खाती थी। एकर सेती भगवान हा सुंदर नहीं, जेकर मन सुंदर हे ना, वो सुंदर ला आज तपस्या कर रही जगह। तेकर सेती माने दू ठन अइसे कारण हे, तब भगवान शंकर के बिहाव होने वाला हे। सियावर रामचंद्र की।